निकल गे, निकल गे, मुंह से निकल गे। चल, आँख बंद कर। अरे वाह, 12 बजे वाले गिफ्ट लाए जी। चल, आँख बंद कर। ना। जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन मा। तो संगवारी हो, सबसे पहले तो मोर बड़े मन ला प्रणाम हे और छोटे भाई बहनी मन ला बहुत सारा प्यार। तो संगवारी हो, आज जम्मो संगवारी मन ला सबसे पहली तो मैं हा धन्यवाद कहना चाहत हूँ, और काबर कि मोर संगवारी मन हा मोर पापा जी ला अतना सारा बर्थडे विश करे हो, वो भी बहुत ही सुंदर सुंदर कमेंट के साथ में, और बहुत अच्छा लगिस हे संगवारी हो, मोर पापा ला ऐसे ही आप मन विश करे हो, तो इसने अपन मया दुलार और सपोर्ट ला बनाए रखे करे संगवारी हो, है ना। तो इति त होत हे अभी रिमझिम रिमझिम बारिश होत हे, तो एक ठो गाना याद आवत हे, तो आप मन के लिए गा देथंव मैं हा। रिमझिम रिमझिम गिरे रे तैं हा बरखा रानी, मिले ला आवत हे, आवत हे, मिले मोर दीवानी, है ना। तो संगवारी हो, थोड़ा सा बस सुने रहे हूँ, पता नहीं ये गाना सही गा हूँ कि गलत गा हूँ, ओला आप ही मन कमेंट करके बताहू, है ना। अउ पापा के हमन बर्थडे सेलिब्रेशंस करे हो, वीडियो में भी आप मन बहुत मया दुलार दे हो, तेकर लिए आप भी बहुत बहुत धन्यवाद हे, है ना। अउ संगवारी हो, इसने ना, मतलब, कुछ भी चीज़ ला फैमिली मिलके जब एक साथ कुछ भी चीज़ ला मनाबे ना, तो ओकर मजा जो है दोगुना हो जाथे। अकेला मनाबे तो का मजा आही, कुछ मजा नहीं आवे, पर वही ला फैमिली जब साथ मिलके मनाबे ना, बड़े मन के खासकर आशीर्वाद के साथ में, तो फिर बहुत अच्छा लगथे। वो चीज़ एंजॉय करे के मजा ही कुछ अलग होथे, है ना। तो चलो संगवारी, हम बहुत ज़्यादा बातचीत कर डले हूँ मैं, अगर बात करे के स्टार्टिंग करथों तो एकदम शुरू से हो जाथों, है ना। तो चलो फिर आज के हमर व्लॉगिंग के स्टार्ट करथन, देखथन आज के हमर व्लॉग वीडियो में का है, का स्पेशल होने वाला है। तो चलो फिर आप मन व्लॉग वीडियो में कंटिन्यू बने रहा। तो संगवारी हो, पानी गिरत हे आज हमर गांव में, और पति देव ह कुछ स्पेशल भी बनावत हे मोर लिए। चलो आप मन ला दिखात हूँ। ये देखो संगवारी हो, सबसे पहले तो पति देव ही दिखा देथन कार कि यही स्पेशल है मोर लिए। कैसे गा? ये आज तो एकदम खुश है, होशियार चंद। तो ये देखो, आज बिहारी बाबू बने हे। कैसे? आज तो बिहारी स्टाइल में रेसिपी बना संगवारी हो, लिट्टी चोखा के। जो बहुत ही ज्यादा फेमस है शायद बिहार वाले मन के लिए, है नी? एक समय बारिश के समय रहिसे, तेला ऐसे ही बना के खिला दे रहे हो, तब से मोला पीछे पड़ गया। आज बारिश गिरिस ना, पानी गिरत हे आज जो हमर बिरगांव में, तले ना जी बारिश गिरत हे, लिट्टी चोखा बना दे करके। और प्यारा पति देव हे गा, इसके पति देव सब ला मिलना और चाहिए। बना खवाबे तो सबे झन प्यारा बोलही भाई। देख लो भैया, आप भैया मन के लिए हरे, जो शादीशुदा है, असने खिलाहू तभे प्यारा प्यारा बोलही असने पत्नी मन हा। और 3 साल के एक्सपीरियंस वाले बतावत कि कितना अच्छा जिंदगी रहथे शादी के बाद। अरे भैया देख ले रहो, चेत जा रहो भैया, जो कुंवारा तेन कुंवारा से रहो। कितने शानदार विचार रखते हैं जी। वाह। काबर जी, तो दुख देत हों गा? दुख नहीं देवस। तो? एला खाऊं, ओला खाऊं करके। बना के भेजे, अब बनाथस? बनाथस, बता ना, बोल। का भेजूं? तो काबर नहीं बनाबे? ते मोर ले बनाबे। देखो संगवारी हो, ये होथे शादी के बाद में, देखो कितना मस्त देसी नुस्खा टाइप में भूंजत हे, काबर कि ना हमारे यहाँ चूल्हा तो नहीं है, अगर चूल्हा में डालते हैं तो बेचारा गैस के ही अपनावत हे, देखो। अउ का का अभी अउ होही ते मोला पता नहीं है, मैं कहा कि मैं खाए बस जानथों, बनाए नहीं जानों। तो एक ठो गाना भी याद आत होही पर। का? जब से हुई है शादी, इसको निभा रहा हूँ। मैं तो बखूबी निभात हूँ, लेकिन ते नहीं निभात है। देख, अब पति जगह असने कोई बनवाथे, बता तो। सब शर्म देवा नहीं आ रहे तोला, हैं? रीना हा आटा सानत हे और एकर हालत बेन हो गई आटा सानत सानत। मइके में काम नहीं करे त असने होथे। कैसे? और रोटी ल तो आनी बानी के नक्शा देख बनाथे। राज रहिथे जी। मइके में राज रहिथे बोलथे। हाँ, तो अच्छा बता, तो कोन दिन चेपटा रोटी खवाहूँ? अरे, एकरे पहाड़ों में इतना ज्यादा मोर आटा साने पड़थे। हमर यहाँ का है ना, देरानी नहीं है ना, जेठानी नहीं है। हाँ, हूँ अकेला में हाँ, और मोर हो गए वाइफ। तो तोला करना चाहिए ना मोर साथ हेल्प। अब मम्मी तो झूठ मत बोले कर, तो शुरू शुरू में तो फूले फूले रोटी खवा, चेपटा रोटी नहीं खवाऊँ मैं यहाँ। अच्छा। हाँ। संगवारी हो, फाइनली लिट्टी चोखा तो बन गए और देखो पूरा फैमिली एक साथ बहुत दिन के बाद में खाना खावत हन। कैसे? हाँ। रीना बताही कि कैसे लगी स्वाद है। एकदम जबरदस्त। मैं 3 साल के बाद खात हूँ इधर। जिंदगी में पहली बार खात हूँ। जिंदगी में पहले बार खात हूँ बोलते हैं। रास्ता में एक नाश्ता लगे रहिथे, ऐसे बात नहीं है, लेकिन पापा ल तो सिर्फ भजिया बस पसंद है। समझ रहे हो? तेकरे कारण यही बस ला ज्यादा खाते हो, भजिया बस ला। और ये सब रास्ता में नाश्ता एकरो मिलथे, ऐसे बात नहीं है। भजिया, मिर्ची भजिया, हाँ, समोसा। लेकिन हमर पापा ला समोसा, मिर्ची भजिया यही सब पसंद है, तेकरे कारण ये सब नहीं खावे। एकरे कारण जिंदगी में पहले बार खात हूँ करके बोलत हे। तो चलो संगवारी हो, महू खा लेत हूँ, एक बाद आप मन से मिलबो। फाइनली खाना पीना भी हो चुके हे। एक नंबर बनाए रहिस हे पति देव, कुछ बोले बहुत ही ज्यादा टेस्टी बनाए रहिस हे। अउ संगवारी हो, काली जुअर हरे मोर बर्थडे, मतलब कि 3 जुलाई के मोर बर्थडे हे अउ आज हरे 2 जुलाई। तो फिर अभी लगभग बज चुके हे 11 और मैं सोचत हूँ कि मेहंदी लगाऊँ करके मैं अपन जन्मदिन हो चाहे एनिवर्सरी हो चाहे कुछ भी में भी हो, मैं मेहंदी अधिकतर लगात हूँ, है ना। मोला अच्छा लगथे मेहंदी लगाना, काबर कि हाथ भी बहुत ज्यादा सुंदर लगथे। एक ठो अउ टास्क हे, पता हे, देखथन कि आज मोर पति देव हा 12 बजे विश करथे या नहीं करे, काबर कि ओहा हर साल तो ऐसे मोला 12 बजे विश कर देथे, पर ए साल भी मैं देखना चाहत हूँ कि करथे कि नहीं करे करके, काबर कि निंदरू राम हे ना, सुत जथे ओहा। तो देखथन 12 बजे विश करथे कि नहीं करे करके। ओकर कन अभी व्लॉग के मैं ह एंड नहीं करत हूँ, मैं ह 12 बजे तक जगहूँ, ओकर बाद अगर विश करही या नहीं करही तो फिर ओकर से गुस्सा हो जाऊँ काली जुअर, है ना। अउ हो जी तो विश कर दी तब तो खुश, अगर वीडियो बनाहूँ मैं ह, ठीक है। तो वीडियो में कंटिन्यू बने रहू, विश करथे कि नहीं करे तेला लाइव दिखाऊँ। संगवारी हो, फाइनली 12 बज चुके हैं, देख लो एकदम करेक्ट। उल्टा दिखत होही आप मन ला, तो देख लो आप मन हा आईना में देखू ना, तब पता लगही है 12 बजे से करेक्ट। तो संगवारी हो, विश कर देथन, हैप्पी बर्थडे मोटी। Thank you पतिदेव, मैं तो सोचे नहीं रहा कि ये 12 बजे विश करही करके। अपन जगत रहिस हे, मोर मेहंदी लगात ले जगत रहिस, नींद मत आके जगत रहिस। काहे ना मेहंदी लगाथे त खुशबू बहुत अच्छा लगथे मोला, तेकरे कारण एक खुशबू लेवत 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 मैं जगत हूँ। और मोला पता भी रहिस हे कि बर्थडे है, त मैं हर एक साल जगथों संगवारी हो, मैं इतना समय। हाँ। त मुंह मीठा तो बनथे, एकर लिए मैं चॉकलेट भी लाके रखे हूँ, इसने का, ये ले। Thank you, पतिदेव। छील के खवा जी, मैं मेहंदी लगात हूँ। अच्छा, छील के खवा वाला। देखो, अभी थोड़ा से बस लगा। अच्छा, एक खवाए से पहले एक ठो और चीज देत हूँ, एकर लिए एक ठो और गिफ्ट रखे हूँ। चल, आँख बंद कर। अरे वाह, 12 बजे वाले गिफ्ट ला सी। चल, आँख बंद कर। ना, ना, बेसब्री, इंतजार नहीं होते मोर जान फस। ये देखो, ये हरे मोटी के गिफ्ट। अरे, इतना सुंदर, thank you. एला कब ले हस जी? Welcome. कब ला हस? एला। हैं? मीठा कर लेथन मुंह ला। दिखाऊं कि पति देव हा का चीज दे हे, कैसने हे गिफ्ट के अंदर में। ऐसे तो महू नहीं देखे हूँ, पर आप मन के सामने में ही एला ओपन करूँ। तो हैप्पी बर्थडे मोटी। साल के शुरुआत, साल भर ऐसे मीठा खाते रहा, साल भर के शुरुआत अच्छा हो, है ना? और दुआ कर मैं जल्दी से एक अच्छा ब्लॉगर बन पाऊँ। और आप मन दुआ करो संगवारी हो, ये सबसे अच्छा ब्लॉगर बन जाए हा, मतलब कि सबसे बेस्ट। Best blogger. ऐसे तो सब ब्लॉगर बेस्ट है, लेकिन वही अपन जगह में सब हाँ, सब अच्छा अच्छा है ब्लॉगर है, सब बेस्ट है, लेकिन यहू अपन जगह बेस्ट रहे। तो गिफ्ट में का है? चल ना ते खोल। मैं खोलूं? एक हाथ में मैं पकड़े हूँ, एक हाथ में। अरे बाप रे, इतना सुंदर से। ये देखो, एकर अंदर का है? देखो कितना सुंदर से टेडी, इतना छोटे से है। खुशबू भी आथे। हाँ, महू सुगंध है दरी। कसम से जी, एकदम सुगंध है माँ। एमा खुशबू भी आथे संगवारी, बहुत अच्छा खुशबू रहिथे एकर। दिखा ना, मैं कुछ लिखाए भी है। हाँ दे, I love you लिखा है, I love you to ji. I love you. ये देखो। छोटे से टेडी। एला मोर बेबी आही त खेलही। फिर हाँ, तोर खेले बर ले हूँ अभी तो। बहुत ही ज्यादा सुंदर है संगवारी। में है गुलाब के फूल मन, फ्लावर है, ये देखो। और वही सबसे ज्यादा खुशबू मारथे। हाँ, यही ओरिजिनल टाइप मारत भी है। तो बहुत ही ज्यादा सुंदर है गिफ्ट हा। मैं आप मन से ढंग से बात नहीं कर पाता हूँ संगवारी, करके मुंह में छाला हो गए है। अब हाँ। बोलता हूँ ना तो इतना ज्यादा दर्द देथे कि का बताऊँ। आप मन के पास अगर दवा अगर पता होही, कुछ घरेलू नुस्खा, डॉक्टर के पास तो ज्यादातर सब कोई सलाह देते हैं, लेकिन मोर में हमेशा होत रहिथे, कितना बार डॉक्टर के पास जाऊँ। आप मन के पास कुछ घरेलू नुस्खा होही ना, तो एक बार जरूर बताओ कमेंट में, बेचारा मैं ट्राई कर लूँ। 4-5 दिन हो गए संगवारी हो इसी दर्द में रहा, तो ओकरे कारण ना वो ढंग से ब्लॉगिंग भी नहीं कर पात हे अभी। सबसे पहले गिफ्ट के लिए बहुत बहुत धन्यवाद जानू, धन्यवाद पतिदेव। निकल गए, निकल गए, मुंह से निकल गए। सुने संगवारी हो का बोलिस हे हा? हाँ। धोखा सॉरी जी। तो कोई बात नहीं, पति पत्नी में चलथे उतना पन तो। संगवारी हो, आज की वीडियो बस अतने दूर तक रहिस हे। कल के ब्लॉग में बर्थडे सेलिब्रेशन वाले देखे मिलही। हाँ। और एक मेहंदी के रंग कतना आथे तेन ला देखथन। ऐसे मोर नाम के मेहंदी लगत हे, रंग तो भाई आबेच करही। वो हर बार आ जाथे। हर बार की तरह ए बार भी रंग आही। और ए वाले डिजाइन, कौन सा डिजाइन बने हे और कैसे रंग आए, तेला आप मन ला कल वाले ब्लॉग में देखे मिलही। और बर्थडे सेलिब्रेशन के भी, और कहीं घूमे बर भी जाबो, हो सके ता, हो सके ता, फाइनल नहीं है। पता नहीं है, काफी घर में पूछे बर पड़ही। और मौसम के भी ज्यादा ये नहीं है। आजकल पानी वानी, बरसात के मौसम, पानी गिरही त नहीं जा सकबो, ऐसा टाइप के सिचुएशन ही त नहीं जा पाबो। हाँ। तो संगवारी हो, ये वाले वीडियो बस इतने दूर तक रहिस हे। वीडियो पसंद आए तो लाइक कर दो और कमेंट करके बताओ कि कैसे लगिस हे, और चैनल में नया हो तो सब्सक्राइब करे बिना तो जाहू मत। हाँ, और वीडियो ला पहली बार देखा तब सब्सक्राइब कर दो संगवारी हो, प्लीज प्लीज हमारा सब्सक्राइबर बढ़ाए में भी मदद करो। तो तब तक के लिए बाय बाय। जय जोहार। जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़। आज मेहंदी लगाना। Bye bye, good night, miss you, next video के लिए।